जनाब, यो सै वो आदमी जिसने मेरी छोरी की जिंदगी खराब करी सै। अरे बेशरम, के कहण लाग रहा है यो? ना जी, यो झूठ बोल रहा है। या ना आपकी मर्जी ते गई थी मेरे गेली, चाहे पूछ ल्यो। ना बाबू, यो झूठ बोले है। मन्ने बेरा ए कोनी, मेरे ती के खुआया पिया, मेरे कुछ समझ में ना आई। अर और तो और, 2 लाख रुपये थे अर अपनी टूम थी, उनका कोई भेद ए कोन्या। यो बहुत घटिया आदमी बाबू, बचा ले मन्ने इसते। जनाब, देखण लाग रहे हो आप, मेरी छोरी कितने सदमे में सै। या समाज की वा गंदगी है जिन्हें समाज में रहने का कोई अधिकार कोना। जो बड्डी तै बड्डी सजा हो ना, वा दवाइयो इसने। चिंता ना करो आप, यो तो लांबा गया, इब ना लिकड़ा जेळ तै बाहर। इसने के बेरा कितनी भाण बेटी की जिंदगी खराब करी होगी, या तो सहमी आगी। मधु। और ये मधु, आगे हो ले। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। देखो जी, थारा छोरा पसंद आ गया अर म्हारा छोरी पसंद आ गई, सारा काम पक्का हो गया। इब नू बताओ, ब्याह कद करां? वो तो आप बताओगे जी, मैं तो नू चाहूँ हूँ जितना जल्दी ब्याह हो जाए उतना बढ़िया सै। बस तो इब दाणे काढ ल्यां, हाँ, फिर कर ल्यांगे। मैं न्यू कहूँ थी, पंडित तै सावा पूछ ल्यो, पहले कर ल्यांगे, के दाण्यां की वो लागेगी। ठीक सै जी, फेर जै थारी रजामंदी है तो मन्ने के दिक्कत हो सके है, मन्ने भी छोरी का ब्याह ही करणा है। बाबू, चाय नाश्ता बना दूं मैं? हाँ, बना ले ने बेटी, या भी के बूझण की बात सै। आजा भाभी, मैं भी तेरे गैल चालूंगी, दो बात भी कर लूंगी। ठीक सै, जा बेटी, चल जा। मधु, मन्ने तू बिठाई आड़े नुए है, मैं तेरे तै किमे पूछना चाहूँ हूँ। पूछो। यार, अपनी शादी ने हफ्ता होण आला है, पर बेरा ना क्यों हर टाइम नू लागे है, जणू तो तेरे चेहरे पे किसी बात की चिंता है, तू किसी टेंशन में रहो है हमेशा। नू कहा करे जी, कोई नया डांगर भी घर में खरीद के ल्याओ ने, तो उसने भी उस माहौल में ढलण खातर कुछ टाइम लाग्या करे। मैं भी अपना बाप का घर छोड़ के आई हूँ, तो मन्ने भी थोड़ा टाइम लगेगा एडजस्ट होण में। तो यार, जब नुए बैठी रही ना, तो यो नया डांगर नया बन के रह जाएगा। बातचीत करया कर घर क्यां तै, मेरे तै, जदे तो घुल मिलेगी। तो आप एक काम करो ना, मन्ने मार्केट में ले चलो, मेरा मूड ठीक हो जाएगा। ठीक सै, ले तो तन्ने मैं ही चालूंगा, पर एक बार माँ तै पूछ ले तू, नू है, माँ तै बूझे बिना जाना ठीक कोनी। या बात आपकी अच्छी लगी मन्ने, कोई भी काम करण तै पहला बड़्यां तै पूछो। ठीक है, जा तू पूछ ले, अर जे नाटे ने, असल तो नाटे ही कोनी, फिर मैं देख लूंगा। ठीक है, तो माँ तै बात करूँ मैं। पूछ ले। अरे पवन है, आ गया जेल में छुट के। अच्छे काम कोनी संदीप तेरे ये, तू मेरा सबतै गहरा मित्र है और तू मन्ने लेण भी कोनी आया। भाई, आ जांदा लेण पक्का, पर तेरी भाभी का ना एकदम पेट में दर्द हो गया, वा भी कोनी छोड़ी जावे, जान तै प्यारी है। संदीप, लुगाई किसे प्यारी कोनी होंदी भाई। मन्ने भी किसे तै प्यार करया था, लेकिन तन्ने तो सारी कहानी का बेरा है, जो मेरे के लिए बनी है। भाई पवन, जो टाइम बीत गया ना, उल्टा तो आवे कोनी। इतना आगे की के सोची? आगे की या सोची भाई संदीप, जिसने मेरी जिंदगी खराब करी है ना, मैं उसने छोड़ूं कोनी, पल पल तड़फाऊंगा। अरे ओ, तेरा जेल में जाए पाछे तेरी भांति लोगां ने इतने ताने दिए हैं कि वो तो जेल में गया, जिंदगी खराब कर दी, लोगां की छोरियां की जिंदगी खराब करे है। वह बेचारी इतनी मजबूर होगी, उसने आत्महत्या कर ली, सिर्फ तेरा कारण है। मेरी भाण मर गई, आत्महत्या कर गई। हाँ, तेरे कारनामे का कारण है। संदीप, तन्ने तो बेरा है यार, मैं बेकसूर था, उस छोरी ने फंसाया था मैं। इस बात का मन्ने बेरा है अर तन्ने बेरा है। तू बेकसूर है, पर या दुनिया तो कोनी मानै है। समाज की नजरां में सिर्फ तू गुनहगार है। अर पवन, जो टेम बीत गया ना, वो उल्टा कोनी आवै। घर नै जाके तेरी माँ नै संभाल ले, जिंदा लाश बन के पड़ी है। चल भाई। अर आगे सुधर जिए भाई। मधु, ए मधु। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी, तड़कै ग्यारस है, बरती रह जी तू। माँ, गेल नै तो मेरे माँ कोनी थी, इब तू ए सिखाओगी मन्नै किस तरह व्रत करणा है अर इस व्रत का पुण्य के होवै है। बेटा, महीने में दो ग्यारस आवैं सैं, चांदणी कर ले अर चाहे अंधेरी कर ले, मैं करूँ दोनों, ठीक सै? अर तू एक चाहवै तो एक कर लिए, इसका पुण्य हो सै बेटी। जो हम आड़ै कर्म करां हां ना, चाहे भुंडे भी कर राखे हों, ग्यारस का व्रत करणे तै सारे सुधर ज्या। ठीक है माँ, अगर आप दोनों व्रत करो हो तो मैं भी आपके साथ में बरती रह लूंगी। एक बात का और ध्यान राखिए बेटी, उस दिन आपने तो नाज खाणा कोनी, और जिस दिन अपणे घर खातर सब्जी बणै ना, लहसुन प्याज ना गेर लिए उसमें, उसके तो खास करके परहेज हो सै। ठीक सै माँ। ठीक सै ना? ध्यान रखूंगी मैं। हाँ, इस बात का तो खास करके। और आप ये तो फल के करै तो फल के कर लिए बेटी, ना मैं तो करया करूँ सिर्फ पाणी पाणी के। ठीक है, अपणा ध्यान राखिए। ठीक सै, के करै थी तू? किमे ना, बस रसोई की सफाई करण लाग रही थी। ठीक सै, कर ले तो। ठीक है। माँ। पवन, बेटा, ठीक सै ना तू? मैं किस तरह ठीक रह सकूं माँ? तू आड़ै दुखी और मैं जेल में। बेटा, मन्नै तो तेरी चिंता थी। यो घर नै मन्नै खाणा था, तेरे बिना घर घर कोनी लागै था रे। माँ, गलती तो मन्नै भी करी थी, तेरी मर्जी के खिलाफ शादी करके और किसी अनजान लड़की के ऊपर विश्वास कर लिया, उसकी वजह तै मैं जेल में चला गया। बेटा, जब बालक पेट में हो ना माँ के, तो माँ सपने संजोण लाग जा है, बहुत कुछ सोचै रे। अर एकदम में इसा होवै है कि सब कह्या पै पाणी फिर जा है। तेरी गलती कोनी बेटा, अर देख नै, तेरी बाहण भी इस दुनिया में कोनी। तेरी एक गलती के कारण किमे कोनी बचा रे। माँ, मैं इब आ गया ना, सब किमे ठीक हो जाएगा। अर मन्नै तेरे हाथ की रोटी खाई है ना, पूरे 2 साल हो गए। चल माँ, तू मन्नै रोटी खुआ दे। हाँ बेटा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। दिव्या। हाँ भाभी। इतनी लेट किस तरह होगी? तू मेरे तै बूझेगी लेट क्यों आई सूं, और मैं तेरे तै बताऊंगी? घणी स्याणी है के? जिस दौर तै तू गुजरण लाग रही है ना, वो दौर मेरे में आ लिया। मेरा तो यो ही कहणा तेरे ती, बाहण बेटी का घर तै बाहर ज्यादा रहणा ठीक कोन्या। तू घणा ज्ञान तो देवै ना, मेरी जिंदगी है, चाहे मैं क्यूकर भी जीऊं। तेरी जिंदगी पै अकेली का तेरा हक कोन्या, पूरा परिवार तेरे साथ जुड़ रहा है, अर मैं भी। तू काल की आयोड़ी मन्नै बताओगी मेरी जिंदगी पै हक किसका है अर किसका नहीं। ए छोरी, चुप हो जा। शर्म कोनी आंदी तन्नै? शर्म तो इसनै आणी चाहिए, या मेरी जिम्मेदारी ओटेगी। धमका दिया कर बेटी, कोई बात नहीं। ठीक है बाबू, आप कित गए थे? मैं तो डांगरां धोरै गया था प्लाट में। चाय पाणी बनाऊं फिर? ये रोटी ए घाल दे नै। घालूं बाबू। फर्राटा कित जा रहा है? वे भी बाहर नहीं जा रहे, बता के तो ना गए। चलो। न कोई किसी का बाप और भाई। एक बात तो है कुंडू, ना तो तेरै लुगाई, ना मेरै, दोनों नै न्यू ए क्यूं हाथ मारणा पड़ेगा। अरे जब के हो गया? मेरी लुगाई तो भाई राम ने पहले ही ठा ली थी। अर तेरा ब्याह होया कोना, बराबर के हो रहे सां, अर जरूरत भी के हमने। सारी बातां छोड़, एक बात करनी थी तेरे तै। हाँ तो बोल, के हो गया? जो छोरा तन्नै जेल में करवाया था, वो छुट के आ लिया, मतलब पवन। फिर आ जाएगा, म्हारा के बिगाड़ सके है? जेल की रोटी अर जेल की दीवार आदमी नै भीतर तै तोड़ दिया करै, उसकी आसंग ना रह्या करै फिर। तोड़ तो दिया करै, वो तो मन्नै ही बेरा है, लेकिन बदले की आग बहुत खतरनाक होया करै। चिंगारी जब राख के ढेर में दब जाया करै ना, तो वो आग ना लगा सकती। ऊपर तो मन्नै पाणी गेर राख्या, तू चिंता मतना करै, कुछ ना हो। कुंडू, मेरा काम था बताण का। क्यों, दोस्त है तू मेरा। तन्नै बता दी अर मन्नै सुण ली। इब नू बता, चाह पाणी पीऊगा अक एक एक पैग ले ल्यां? नेकी अर पूछ पूछ, सै तो लिया, दो पैग मार लेंगे, ऊपर तो ठंड भी हो रही है। आ जा तै, कैंटीन की रम ले रखी है। चाल। मजा आ जाएगा कती। और माणस, कै दिन होए तेरे पीछे पीछे लागे नै, भाए कोनी देंदी तू। इस थप्पड़ का हिसाब तो तन्नै देणा पड़ेगा, संजय नू कोनी छोड़्या करै। क्या कर लेगा? बताऊं तन्नै। हाथ छोड़ मेरा। जवानी की टेम है, नू थोड़ी छोड़ी जा है। अरे शर्म कोनी तन्नै, बेशरम। लोगां नू नहीं, अक औरत की इज्जत करनी चाहिए। आप कित जाते जी? मन्नै कॉलेज में जाणा था। कोई बात नहीं, आ जाओ, मैं छोड़ दूँ आपने। ना जी, मैं आप चली जाऊंगी। आपने मेरी इज्जत बचाई, उसके लिए धन्यवाद। इसमें हाथ जोड़ने की कोई बात कोनी जी। जै आपकी जगह कोई और लड़की होंदी ना, तो भी मैं यो ही काम करदा। ठीक है जी, ध्यान रखियो अपना, हैं? ठीक। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। मैं आड़ै ज्यां तै बोल के ले आऊँ जी आपनै। मैं कित्ते भी जाऊँ ना, तो आप पीछे पीछे आ जाओ हो। मैं कारण जाण सकूँ इसका? कारण जरूर जाण सको जी आप। मैं आप तै प्यार करूँ हूँ अर आपकी गेल्या रिश्ता जोड़ना चाहूँ हूँ। दिव्या, प्यार तो एक धोखा है जिसमें मैं ठोकर खा चुक्या। मन्नै आपके दिल के भीतर झांक के देख्या है, आप बहुत अच्छे इंसान हो। और आपने ठोकर क्यूकर खाई, वा मन्नै पूरी बात बताओ। सुण तो, मैं मेरे जीवन की सच्चाई बताऊं हूँ, मैं किस तरह जेल में गया था। भाभी, भाभी। क्या हो गया? किमे ना। तो फिर यो के था? कुछ ना, वो बस ठोकर लग गई थी। देख के चाल्या कर। दिव्या, कौन है यो भाई? भाई, मन्नै तेरे तै एक बार पहले भी बताई थी, ये पवन जी है, जिसने मेरी इज्जत बचाई थी और इननै अपणा घरां ले आई चाय पाणी पियाण खातर। ओ, धन्यवाद जी। मैं फराटा, दिव्या का भाई। आओ बैठो। इन्ना ले। चाय लोगे, कॉफी आप? चाय ले लेंगे थोड़ी। चाय बना दे। आ जाओ जी। हाय छोरी, तन्नै इतना करड़ा फोन करया, मेरे तो पायां की जमीन लिकड़ गई थी नीचे तै। के बात होगी? बाबू, वो छोरा जिसने मेरी जिंदगी बर्बाद करी थी, वो उरा आ गया घरा। घरा? हड़ के करण आ गया वो? बाबू, मेरी नणंद नू कहवै है, यो बहुत अच्छा इंसान है, इसने उसकी इज्जत बचाई है, अर वा इसने घरा लेकर आई है। और तो और बाबू, उसने तो मेरे पति की नजरां में भी अपनी जगह बना ली। इब मैं के करूं, मेरे तो किमे भी समझ में ना आ रहा। बेटी, मेरी समझ ते तो बाहर सै। जब मैं इस घर में उसका जिक्रा करूंगा, तो तेरा बीता हुआ कल तेरे स्यामी आ जाएगा, तेरा ढूंढ उजड़ जाएगा। बाकी तू चिंता मन्ना करे, मैं करूंगा उससे बात। बाबू, कुछ भी कर, उसने मेरे तै इस घर ते दूर राख बस। क्यों चिंता कर रही है? मैं जीऊं सूं ना इब्बे, मैं कर लूंगा बात उससे। तो घणा डर लागे बाबू, कदे कुछ गलत ना हो जा। यो डर मेरे स्यामी दिखाण लाग रही है, घर का के स्यामी मत दिखाइए, खामखा शक हो जाएगा इनके। के चाह रहा है? क्यों, मन्ने के कर दिया? मेरी छोरी के घर ने क्यां ती गया था? के प्यार करना गुनाह है? मैं दिव्या ते प्यार करूँ हूँ, अर ज्यां ते मैं घर ने चल्या गया, तो तेरे क्यों तकलीफ हुई? यो प्यार का शब्द तेरे मुंह ते आच्छा ना लागता। तन्ने आच्छी ढाला बेरा है, तन्ने म्हारे गैल के करया था। वो मंजर आज भी मेरी आंख्या के स्यामी घूमण लाग रहा है। तन्ने मेरी छोरी की जिंदगी बर्बाद करी थी। देख, जिस माणस की जिसी तरसना हो, जिसी बुद्धि हो, वो उसी ए सोच्या करे। ज्यादा मैं बहस कोनी करना चाहता, मैं तो एक ए बात कहूँगा, जो पीछे होया था ना, उस बात का मैं कदे भी जिक्र कोनी करूँ उस परिवार के स्यामी। और आणा जाणा देखो, किसे सेती किसे का मेल मुलात जाओ तो कोई कोनी छोड़े। अपनी इस बात पर खड़्या रहिए, जै तेरी वजह ते मेरी छोरी ने दुख हो गया ना पवन, तो धरती पर तो खो दूंगा। मेरी शराफत ने ना ललकारे, इसे में तेरी भलाई है। पिछाणे कोन जी, कौन सो? मैं पवन की माँ हूँ जी। अच्छा। अच्छा जी। और मैं पवन खातर जी दिव्या का हाथ मांगण आई हूँ। या तो बहुत अच्छी बात जी। आपने तो कह दी अच्छी बात है, पर आप पवन के बारे में कुछ पूछना ना चाहोगे? उसतै अच्छा इंसान कौन हो सके है जी, जिसने म्हारी बेटी की इज्जत बचाई? हमने कोई जांच पड़ताल कोनी करनी जी, और म्हारा तो सौभाग्य है, इसा इंसान के लिए म्हारी बेटी का रिश्ता हो है। तो फिर मैं रिश्ता पक्का समझूं जी? हाँ जी, जम्मा पक्का। ऐसा दामाद तो दीवा लेके भी ढूंढा ना तो भी ना मिले। बतलाई जाइयो। मधु ए, चाय बनाइए बेटी। ल्याऊं बाबू। और जी, आण में तकलीफ तो नहीं हुई आपने? जी, माँ बाबू की ये बात मन्ने ठीक कोन लागी। क्यों हो गया? कौन सी बात? पवन एक दिन तो अपने घर आया था, अर एक बार में देख के ही थमने नू लगा लिया कि वो अच्छा इंसान है, और रिश्ता पक्का भी कर दिया दिव्या का। अगर परखणिया हो तो एक के बार में परख लेगा। नू 6 महीना तक अगले का चक्कर काटी जाओ, ना समझ में आओ तो ना भी आवे। फिर भी घणा तगाजा कर दिया। कम ते कम जांच पड़ताल तो करनी चाहिए थी, क्योंकि दिव्या की जिंदगी का सवाल है। स्याणी, इंसान जितने बहम पालेगा, उसके दिमाग में उतने बहम बढ़ते जाएंगे। तेरा और मेरा रिश्ता होया, जद कौन सी जांच पड़ताल करी थी? अर देख, इब अपना जीवन कितना बढ़िया चाल रहा है। माँ बाप जो फैसला करेंगे, वो ठीक के होगा। बाकी तेरा चिंता करना भी जायज है, तेरी नणंद जो है। चिंता तो सच्ची है। इतनी भी नहीं, रेस्ट दे दे इस दिमाग ने इब। अर मन्ने बात करके देखी थी उस दिन आड़े बैठ के ने, बोलण का, चालण का, सारा ठीक सै। रंग का के है, के गोरा के काला, दो ही हो हैं। अर वो तो सावला है, काला भी कोनी। अर दिव्या इसी अपनी ऐश्वर्या कोनी, वा भी इसी है। मधु जी, क्यां तै मिलना चाहो थे मेरे तै आप? बताओ। पवन, तू नू क्यों करण लाग रहा है मेरी गेल? ये हालात किसने खड़े करे हैं? मैं नू करण पर मजबूर किसने करया हूँ? बता। मैं मानू हूँ, मन्ने तेरे साथ बहुत गलत करया है, और मेरी एक गलती की वजह ते तन्ने बहुत कुछ सहना भी पड़ा है, पर इब मैं कुछ ना कर सकती। मैं तेरे बीते हुए कल ने ना सुधार सकती। मैं बस हाथ जोड़ कर तेरे ते एक ए विनती करूँ हूँ, मेरी जिंदगी ते, मेरे परिवार ते बहुत दूर चला जा तू, नहीं तो मेरा बसा बसाया घर उजड़ जागा। तन्ने तो कह दी मधु कि मैं तेरी जिंदगी ते, तेरे परिवार ते दूर चल्या जाऊं। मन्ने 2 साल जेल में काटे हैं। इस समाज ने ताने दे दे के ना मेरी भाण ती मजबूर कर दिया आत्महत्या करण पे। मेरी माँ मेरे खातर पल पल तड़पी है। के वो टेम उल्टा आ जाएगा? कुछ उल्टा ना आवे, प्लीज। तै के सोचा है? मन्ने दिव्या ते ब्याह करना है। तो? उस ती मैं ब्लैकमेल करूँ ही। क्यों? मेरे ती संस्कार इसे मिल गए जेल में। जिन हालातां में रहा हूँ ना, उड़े ये चीज सीखण ने मिली मन्ने अक ब्लैकमेल करो। मैं दिव्या की जिंदगी ते दूर चल्या जाऊंगा, लेकिन उस खातर तन्ने 3 लाख रुपये चुकाने पड़ेंगे। तू पागल हो रहा है के? इतने रुपये मैं कित ते ल्याऊंगी? वो तेरा काम है, तू पीसे कित ते ल्याओगी। अर जै पीसे नहीं दिए ना, तो तेरी जिंदगी में इसी आग ला दूंगा, परिवार के स्यामी। ना तो तू जी सकेगी अर ना मर सकेगी। कि वो तेरा काम है, इस शादी ने रोक के या होण दे। तन्ने रुपये ईब करे जा गलती का पछतावा, ईब न कुछ भी हो सै। कित जा आई? वो सिलाई आली धोरै गई थी। 2.5-2.5 घंटे सिलाई आली धोरै? वो उसने सूट ढंग के ना सिल राखे थे ना, तो मैं पहर के देखूं थी, ज्यादा टाइम लग गया। बातां ने घुमावे ना, तेरे मुंह पर चिंता साफ साफ दिखे है। मधु, इसी कौन सी बात हो रही यार, जो तू बताना भी चाहो है, पर तेरी जबान नहीं पाट रही। मर जाएगी न्यू टेंशन में, तेरा चेहरा पीला पड़दा आओ है। पहली बात तो या, मेरे कोई टेंशन ही कोनी, और अगर कुछ बात होंदी तो मैं आप ती बताऊंगी ना, क्योंकि आप मेरे पति हो। जायज बात है, पर फिर भी छुपाण लाग रही है, है ना? मैं सच बताऊं आपने कित गई थी? मेरी एक सहेली है और उसका इब ब्याह हो रहा है, और वा पहले किसी छोरे ते प्यार करया करदी, और उस छोरी ने उसके साथ गलत कर दिया था। तो वो छोरा ही उसकी जिंदगी बर्बाद करण पर तुल रहा है और बार बार उसके स्यामी आवे है। तो उसने मन्ने ज्यां ते बुलाई थी, बोली, "मधु, मन्ने के करना चाहिए?" तो इब आप्पे बताओ, उसने के करना चाहिए? देख मधु, तू भी खूब समझदार है। जद पति पत्नी अग्नि के चारों तरफ फेरे लेवैं हैं, उड़े तो उनकी नई जिंदगी शुरू हो जा है और पीछे की जिंदगी पूरी धुंधली हो जा है। तो आगे जो भी फैसले हों या कोई कदम हो, उसने अपनी पति की इच्छा ते लेने चाहिए। जो सलाह वा तेरे पे लेना चाहो है, वा उसने उसके पति ते लेनी चाहिए। एक बार उसका जिक्रा कर दे, स्याणा नू नू बात है, उसते बढ़िया समाधान उसने कोई कोनी बता सकता। तू इतनी चिंता में ना रहवे। चल, रोटी पानी बना ले अपने। मैं तो प्लाट में जाऊँ था, फिर बुलवा दिया। ये डांगर खून पी रहे मेरा तो। स्याणा, मेरी बात तो सुन ले पहला। चाल पड़्या न्यूए गैल गैल। के रहगी? घर ने तो भट भट करे थी, यो गाल में भी कसर रहगी के? बात या रहगी, मैं 5000 का एक सूट लेके आऊंगी। बावली हो रही है के? 5-5 हजार के सूट चल लिया करें। 5000 में तो एक साल ती दुआऊं तने। एक साल के सूट है, 5000 में दुआ ल्याओगा? और दो से दो साढ़े पर है। संदीप, रोला घर ना मचा रहा, गाल में अच्छा लागे के? मैं थारे धोरे आऊं थारे। राम राम देवर। राम राम, और ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं। हाँ। मैं रोला कोनी मचांदा भाई, या मचावै भुंडा मुंह आली। नू कह 5000 रुपया सूट ल्यूंगी। भाई संदीप, ब्याह करवा है ना, तो सूट भी दुआने पड़ेंगे। और ब्याह की खुशी है ना, वा तेरे लिए मैं शेयर करना आया हूँ। ये मेरा ब्याह धर दिया है। अब तम दोनों आना आना भाई। ओ भाई, क्यों खामखाई गल में फांसी घाल ना रहा तू? मैं देख ले, गुड़लिया चला रख्या इसने। बड्डे बूढ़े नू कहंदे आए, ब्याह का लाडू सबने खाना चाहिए। अर इब तो पवन के ब्याह का बहाना मिल गया मने, इब तो सूट 5000 का ही ल्याऊंगी। मने तो लाडू से ना रहा ठीक सै, मेरे तो ये पाल पड़ी भाई या। उदन पेड़ा ठा री है घर नै। 1 रुपया भी नहीं जुड़न देंदी घर नै। आज यो ल्याऊंगी, आज फलाणा चाहिए मन्नै। भाई, मलियामेट करण आली है लुगाई तो। भाई, लुगाई ल्याओगे तो खर्चे भी होंगे, झिक्खा ना करो। ए साहब, सर का खर्चा, न्यू कोनी, ब्योंत देख के चलना चाहिए। तो यार, ब्योंत देख के हिसाब ला ले न तू, या तेरै आगी, या बड़ी बात कोनी। देवर, कोई ब्याहणिया भी ना था, इब तो घणी बात आ गई इसनै। अरे ऊपर तेरे के लिए लव मैरिज कर ली इसने, प्यार करया है यार। ओ, मैं धक्का कोनी गया था, कॉलेज में दिख्या ना, बोली, मन्नै यो छोरा चाहिए। अर सांझ नै इंस्टाग्राम पे I love you का मैसेज आ गया था। संदीप, मन्नै तो किमे और ही सुनी थी, अक तन्नै तो बिहारी भी नाट गए थे, अक यो समचा कोनी मिला भाई। ओ भाई, या तो बात बना रखी है, जब बिहार में ब्याह हो जांदा ना, 200 रुपया में भी नाती उड़ता पंछी खाओ और या 10,000 में जाके डटा है। तो भाई डाटी राख ना, किसे टाइम भी बात से कर, तम नाना ब्याह में दोनों में। कोना? ठीक सै, चलो। बेशक टाला कर दे ब्याह की। रांडा। आगा नै हो ले, अपनी तो बेइज्जती करवावे है, गैल मेरी और करवाण लाग रहा है। ठीक है बाबू। मधु, सुणै है के? बेटा, मन्नै कहूं थी टूमां की साई दे आओ, धर के के करोगे? तो माँ, 2-2 लाख की साई दिया करें के? 4-5 हजार रुपये मैं दे आऊंगा उसने, सुनार ने। तो सारे थोड़ी कहूँ हूँ, 50 एक हजार रुपये तो दे आंदे। किम्मे जरूरत कोनी, खामखा नै सुनार ने ब्याज ने जिम्मे का। पाछे दे देंगे, टूम बण्या पाछे। ठीक सै। मैं जाके आऊँ हूँ। जा आ तो फिर। वो तू भात आली तैयारी कर ले, भात नोंदण कोनी जाणा के? जाणा है। बाइक की चाबी माँ? फिर कर राखी है, चाबी भीतर धरी भाई, ले ले। चाबी दी एक बार। वो ले आई थी के गुड़ गाड़? ले आई, गुड़ भी ले आई, चावल भी ले आई। सवेरे चलांगे तो। ठीक सै। चाय बना दे मेरे खातर। ठीक सै। कुंडू, किसी टेंशन में बैठा है? मेरा आया पाछे तीसरी बीड़ी है या, बताओ किमें? अरे तेरा भाई शेर था, एक आदमी ने गादड़ बना दिया मैं। किसने? अरे उस पवन ने। मेरी छोरी के चौगरदे के चक्कर काटण लाग रहा सै, कदे उसके घर नै चल्या जा है, कदे कित्ते। और तो और उसकी ननद गैल उसका ब्याह करण लाग रहे सै। मेरे तो समझ में ना आ रही मैं के करूं। के बात, चिंगारी नै आग पकड़ ली? अर करणा के होता, पुलिस केस कर दे। इतना स्याणा हो गया, किसी बात करण लाग रहा है तू? जब पुलिस केस कर दिया तो मेरी छोरी का घर बर्बाद नहीं हो जाएगा? अरे सारी बात स्यामी आ जाएगी जो उसके अर पवन के बीच में हुई थी। तावली ए फूक लिकड़गी, उस दिन तो इतनी बड़ी बड़ी बात मारै था। कह ले भाई, तू भी जख्मां पर नमक गेर ले। मैं नमक कोनी गेरदा कुंडू, तन्नै सही कहण लाग रहा हूँ। अरे किम्मे कोनी होणा, बात या है, जो बात हो रही है ना, वक्त और हालात पर छोड़ दे, जो होणा होगा ना, वो ही होगा। अरे डर तो इस बात का सै कि मैं गलत ना हो जा। अरे तू तो खामखा की भड़क ले रहा है। जद बालक पैदा हो ना, तो उसका भोजन की व्यवस्था भगवान आपे कर दे है। अर घणी टेंशन ना ले, तेरी छोरी का घर भगवान आप बसा देगा। जा, भगवान का भजन कर। कर रख्या भजन। चल, वो दहेज का सामान ल्यावांगे, फ्रिज, कूलर, टीवी टावी जो भी है। ल्याओगे क्यां तै? पीस्यां तै ल्यावांगे, घर ना धरे। मेरे सर की नस पाटण नै हो रही चिंता में। अलमारी में 4.5 लाख रुपये धरे थे। चोर देख बाबू कितना ईमानदार है, सिर्फ 3 लाख रुपये ले गया है, 1.5 लाख नू के नू छोड़ गया। बेटा हो री ईमानदारी, पुलिस नै फोन करे, पुलिस ए तहकीकात करे बेटा, चोर नै भी वा ए पकड़ेगी। माँ, किसी बावली बात कर रही है? सारी भुआ हरा रही है, जो उन्नै नू बेरा पाटेगा घर में चोरी होगी और ऊपर तै थाने में रिपोर्ट लिखवाए, सीधा शक उन पे जाओगा। ये किसी बावली बात करण लाग रही है तू? 3 लाख का मामला है, 10-20 हजार की बात होंदी ना, मैं भी सोच लेंदा। और ऊपर तै ब्याह के 2 दिन रह रहे हैं। चोरी सै घर में बाबू, पुलिस बुलाण की कोई जरूरत कोन्या। मतलब? मतलब वा चोरी मन्नै करी है बाबू, 3 लाख रुपये मैं लेके गई हूँ घर तै बाहर। के सुणन लाग रहा हूँ मैं? के चीज की कमी छोड़ राखी नै? चोरी करी तन्नै घर नै? इननै कमी ना छोड़ राखी बाबू, पर कमी मेरे में है, जिसकी भरपाई मन्नै सारी उम्र करनी पड़ेगी। के कहना चाहो भाभी? एक आधी बात साफ साफ भी बता दे। अर तन्नै पीसे की जरूरत थी तो म्हारे तै मांगदी बेटी। बाबू, एक सच्चाई है जिसका आपनै भी ना बेरा। यो जो इंसान खड़ा है, मन्नै इसके गेल बहुत गलत करया। इसनै मेरे ती प्यार में धोखा ना दिया, मन्नै इस ती धोखा दिया था। मन्नै ब्याह तो कर लिया, पर मैं इसकी गरीबी नै झेल ना पाई। अर उड़ै तै लिकड़न खातर मन्ने इसके ऊपर झूठा इल्जाम ला दिया अक यो रुपये लेके भाज गया, टूम ले ली इसने। इसकी कोई गलती ना बाबू। नू तो काम कोन चाले। एक काम करां आपां, भाज के ब्याह कर ल्यां। यार तू तेरे बाप तै बात कर ले ना। दो बारी बात कर ली बाबू तै इस मैटर पे, वे अपने ब्याह खातर कदे राजी ना होवे। देख मधु, तू है ना ऐशो आराम में पली है, तेरा बाप सै लखपति अर मैं गरीब आदमी, तन्ने कित राखूंगा? तो प्यार के सहारे जिंदगी कोन कटे। इस बात की चिंता तू क्यां तै कर रहा है? 2-3 लाख रुपये अर मेरे बाबू ने मेरे खातर बहुत टूम बनवा राखी है, वे ले आऊंगी मैं। मधु, इस मामला में मेरी माड़ी हटके सोच सै। देख, अगर तू मेरे सच्चा प्यार करे है अर तू नहीं मानदी, तो फिर है ना, तू सिर्फ मेरे धोरै आ जाइए। बस, मैं अपनी तरफ तै पूरी कोशिश करूँगा कि मैं तेरी सारी ज़रूरत पूरी करूँ। ठीक है, फिर ब्याह तो कर लेगा ना तू मेरी गेल? तन्ने दिल में बसा के रखूँगा, पलकां पै बिठा के रखूँगा। ठीक। बाकी मैं तो न्यू ए चाहूँ था, तेरा बाबू मान जा तो ठीक था। पवन, इस बहम ने जितना जल्दी तू अपने दिमाग तै लिकाड़ देगा ना, उतना बढ़िया रहेगा। मेरा बाबू कदे भी ना माने। इस बात की चिंता तू क्यों कर रहा है? 2-3 लाख रुपये और टूम ठेकरी भतेरी बनवा राखी मेरे बाबू ने मेरे खातर, वे ले आऊंगी मैं। देख, तन्ने बेरा है, इस मामला में माड़ा हटके हूँ। मन्ने दूसरे की कमाई कोन चाहिए, या दस नौवां की कमाई है ना, इस तै रहना चाहूँ मैं। देख पवन, तू इस बहम ने जितना जल्दी अपने दिमाग तै लिकाड़ देगा ना, उतना बढ़िया रहेगा। मेरा बाबू कदे भी ना माने। ठीक सै, ना माने तो आजा। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। बल्कि इसने तो नू कही थी, मन्ने चवन्नी भी ना चाहिए तेरे पे, बस तू आ जाइए। मन्ने तो मेरी कमाई पे भरोसा है। झूठ बोल बोल के मैं छिक ली बाबू। इतना बड्डा झूठ। थप्पड़ ना मारो। इतना बड्डा फरेब करे तने। सुनो एक बार मेरी बात। या ए सच्चाई दिखाण खातर ल्याया था मैं। थम के सोचो हो, मैं दिव्या ते ब्याह करणा चाहूँ हूँ? ना, दिव्या ती मन्ने मेरे जीवन की सच्चाई बताई। अर यो तो म्हारा प्लान था। अर मधु, तै के सोचा मैं तन्ने ब्लैकमेल करूँ था? ना, तेरे बाप ती मन्ने सच्चाई बता दी थी। अर ये ले 3 लाख रुपये, मैं तो तेरे मुंह तै कुहाणा चाहूँ था अक सच्चाई के है। जिस तरह पल पल मैं तड़प्या हूँ। बेटा, हो सके तो मन्ने माफ कर दिए। औलाद की मोह ममता में मेरी आंख बंद होगी थी। आच्छा अर बुरा पहचान ना पाया। तेरे ऊपर शक करया, तू गलत मान्या। आपकी गलती बेरा कड़ै रही? आपने सच्चाई कोन परखी, एक बार भी कोन सोची कि मैं भी तो किसे का लाल हूँ, मेरे भी जी है। ले, मोह ममता का शरीर बना दिया, निर्भरम की माँ सै। बेटी के प्रेम में इतना बावला हो गया अक मैं जेल में भेज दिया। आज गलती का एहसास हो है कि मेरा बीतोड़ा टेम उल्टा ल्या दोगे आप? ठीक सै जी, जै कोई गलती तै भी गलती हुई हो तो मन्ने माफ कर दियो। तो बेटा, ना बेटा। म्हारी छोरी का के होगा? दो दिन ब्याह के रह रहे हैं, इज्जत तो म्हारे भी है। जो मजाक मधु ने तेरे गैल करया, तू वो ही मेरी भाण गैल करण चाल पड़या। क्यों म्हारी निगाह में आच्छा बण के दुश्मन बणे है? फराटा जी, अगर इस सच्चाई के सेती भी थम इसका रिश्ता मेरे से जोड़ो हो, तो मेरे कोई दिक्कत कोनी। और एक बात और, कद्दे भी अपने मुंह तै नू नहीं कहोगा अक तन्ने गलत करया, इस बात का जिक्रा नहीं होना चाहिए। थम सहमत सो, तो मैं दिव्या के लिए ब्याह करूंगा। या बात तो मन्ने मधु तै खुद नै कहोड़ी है साहब। अग्नि के बाहर के फेरे हों, जब इंसान का नया जीवन शुरू हो है, तो मेरी निगाह में भी थारा नया ही जीवन शुरू होगा। अर इसमें थारी कोई गलती भी कोनी बेटा। अर मधु मेरी अर्धांगिनी है, इसकी तो लाख गलती माफ है। देख, सोच इसकी। ठीक सै। म्हारे घर की लक्ष्मी है बेटा। पिताजी से पुत्र बनता, पुत्र से चला वंश बेल। आत्मा का आत्मा और आत्मा के संग में मेल। देख ले, यो आत्मा का मेल। एक तो तेरा प्यार था, मैं जेल में भेज दिया, अर एक इसका प्यार है, तेरे कितने गुनाह हैं, उन पर पर्दा गेर दिया। ठीक सै जी, मैं मेरी माँ तै बात कर ल्यूँ हूँ, अपने 3 दिन ब्याह के रह रहे हैं ना, तो धूम धड़ाका तै आवांगे। ठीक सै जी, राम राम। राम राम जी। वीडियो थामने देख ली होगी। देखो, आजकल की जो लड़की है ना, वो इस तरह प्यार करे हैं। और मैंने पीछे सी वीडियो में बताया भी था कि भाई, जिस तरह मान ले अपनी बेटी की कोई भी गलती होगी, आपां छुपा देंगे, न्यू सोचांगे, कोई तो समाज ने बेरा लाग ज्या। दर्द सबका एक सा हो है। आप छानबीन करो, कितने कितने आपकी बेटी की गलती भी तो पा सके है। प्यार करो तो गृहस्थी जीवन जिस तरह दुखालय है, उसके सेती झेलण की हिम्मत राखो, दुख सुख में उसका साथ निभाओ। यो तो भला हो कि दिव्या जी भाई मन्ने मिलगी, अर यो जो राज था ना, वो सच्चाई स्यामी आगी, ना तो के बंदा जी पावै है। अर ये गुंडे भी क्यों बणे हैं भाई? सिर्फ संगति कारण। 2-3 साल मान ले वो जेल में रह आया, अर वो बाहर आवैगा, जिब उसका परिवार उजड़ लिया, तो के वो नेकी के रास्ते पर चाल सके है, ईमानदारी तै जी सके है? हमने तो यो नाटक सै कि कितनी परिस्थिति हो, आप ईमानदारी से ही जियो। और खास तौर पे इन लड़कियां तै के तो प्यार के चक्कर में ना पड़ो, अगर पड़ो तो उसने निभाओ भाई। म्हारी स्टोरी किसी लागी, कमेंट और करके थम जरूर बताइयो। जय हरियाणा, जय हरियाणा।